ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि छत्तीसगढ़ म होय बस्तर पंडुम उत्सव म बस्तर के समृद्ध संस्कृति, परंपरा अउ आदिवासी विरासत ल बढ़िया ढंग ले देखाय गे हे। मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के तहत प्रदेश के कतकोन जिला मन म आज राज्य स्तरीय विवाह कार्यक्रम होइस, जेमा 6400 ले जादा जोड़ा मन के कराए गिस बिहाव। अउ मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण, एसआईआर के तहत मिले दावा अउ आपत्ति मन ऊपर सुनवाई अउ दस्तावेज मन के सत्यापन के काम चलही 14 फरवरी तक। मतदाता सूची के अंतिम प्रकाशन 21 फरवरी के करे जाही। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि छत्तीसगढ़ म होय बस्तर पंडुम उत्सव म बस्तर के समृद्ध संस्कृति, परंपरा अउ आदिवासी विरासत ल बढ़िया ढंग ले देखाय गे हे। सोशल मीडिया पोस्ट म प्रधानमंत्री ह किहीन कि पहिली जब बस्तर के नांव ले जात रिहिस हे, तब माओवाद, हिंसा अउ विकास म पिछड़े होय के छवि दिखत रिहिस। फेर अब हालात बदल चुके हे। आज बस्तर विकास के संगे संग इहां के लोगन मन के बाढ़त आत्मविश्वास देखे जा सकथे। ओमन किहीन कि अइसन आयोजन भारत के सांस्कृतिक विरासत ल संजो के राखे म बड़का भूमिका निभावत हे। प्रधानमंत्री ह ए उत्सव ले जुड़े जम्मो लोगन मन ल बधई दे हवंय। जानबा के मुताबिक, बस्तर के संभागीय मुख्यालय जगदलपुर म 7 ले 9 फरवरी तक संभाग स्तरीय बस्तर पंडुम उत्सव राखे गे रिहिस। केंद्रीय गृहमंत्री अमित शाह ह आज नई दिल्ली म साइबर धोखाधड़ी ले निपटे अउ एखर पारिस्थितिकी तंत्र ल नष्ट करे ऊपर राखे गे राष्ट्रीय सम्मेलन के उद्घाटन करिन। ए मौका म ओमन किहीन कि साइबर सुरक्षा ह अब देश के सुरक्षा ले जुड़े हे। ओमन किहीन कि सरकार ह देश म साइबर अपराध ल खत्म करे बर कतकोन पहल शुरू करे हे। श्री शाह ह किहीन कि भारतीय साइबर अपराध समन्वय केंद्र, आई4सी, साइबर अपराध के खिलाफ एक ठिन जरूरी मंच बन गे हे। ए सम्मेलन के उद्देश्य भारत म साइबर आधारित धोखाधड़ी के पैमाना, रुझान अउ बदलत स्वरूप के बारे म साझा जानकारी विकसित करना हे। मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के तहत प्रदेश के कतकोन जिला मन म आज राज्य स्तरीय विवाह कार्यक्रम होइस। ए दौरान 6400 ले जादा जोड़ा मन के बिहाव कराए गिस। रईपुर के साइंस कॉलेज मैदान म राखे गे कार्यक्रम म 1300 ले जादा जोड़ा मन के रीति रिवाज के मुताबिक बिहाव कराए गिस। ये जोड़ा मन ल मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के तहत 35,000 रुपया उंखर बैंक खाता म सहायता राशि अउ 15,000 उपहार जिनिस के संगे संग बिहाव के कार्यक्रम म खर्चा करे जाही। ये आयोजन ल लेके मुख्यमंत्री ह किहीन कि आज 6000 ले जादा जोड़ा मन ह अपन नवा जिनगी के शुरुआत करके एक ठिन नवा रिकॉर्ड बनाए हे। ओमन किहीन कि मुख्यमंत्री कन्या विवाह योजना गरीब अउ गांव म रहइया परिवार मन बर राहत अउ सम्मान के संदेश हरय। एती कवर्धा म होए कार्यक्रम म 272 जोड़ा मन ह विवाह के बंधन म बंधिस। ए कार्यक्रम म उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह शामिल होइन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म आज रायपुर म इलेक्ट्रॉनिक्स अउ सूचना प्रौद्योगिकी विभाग अउ Software Technology Parks of India के बीच समझौता ज्ञापन ऊपर दस्तखत करे गिस। ए एमओयू के तहत राज्य म सेंटर ऑफ एंटरप्रेन्योरशिप अउ Electronics System Design and Development Centre बनाए जाही। एखर माध्यम ले आर्टिफिशियल इंटेलिजेंस, वन अउ औषधीय उत्पाद ले जुड़े मेडटेक, स्मार्ट सिटी समाधान के संगे संग स्मार्ट कृषि जइसन क्षेत्र म नवाचार अउ स्टार्टअप ल मदद मिलही। ए मौका म मुख्यमंत्री ह किहीन कि राज्य सरकार ह प्रदेश म ज्ञान, तकनीक अउ नवाचार के क्षेत्र म अगवा बनाए के दिशा म सरलग काम करत हे। मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण, एसआईआर के तहत मिले दावा अउ आपत्ति मन ऊपर सुनवाई अउ दस्तावेज मन के सत्यापन के काम 14 फरवरी तक चलही। अब तक राज्य म जारी करे गे करीबन 98 प्रतिशत नोटिस मन के सुनवाई पूरा हो चुके हे। दावा आपत्ति ऊपर सुनवाई अउ दस्तावेज मन के सत्यापन के काम पूरा होए के बाद पात्र पाए गे अर्जी मन के निराकरण करके 21 फरवरी के मतदाता सूची के अंतिम प्रकाशन करे जाही। राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी यशवंत कुमार ह लोगन मन ले अपील करे हवय कि ओमन कोनो प्रकार के अफवाह या गलत सूचना ले बांचंय। मतदाता सूची ले जुड़े कोनो भी प्रकार के मदद बर निर्वाचन आयोग के वेबसाइट, एखर ले जुड़े बीएलओ या जिला निर्वाचन कार्यालय ले सोझे संपर्क कर सकथें। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। वित्तीय साक्षरता ला बढ़ावा दे बर भारतीय रिजर्व बैंक डहार ले रायपुर म राज्य स्तरीय कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए दौरान केवाईसी सुरक्षित बैंकिंग की ओर पहला कदम थीम ऊपर आधारित वित्तीय साक्षरता सप्ताह के शुरुआत करे गिस। ए दौरान केवाईसी ले जुड़े जम्मो जानबा के संगे संग पोस्टर जारी करे गिस। वित्तीय साक्षरता सप्ताह के तहत आरबीआई मल्टीमीडिया कैंपेन चलाए गिस। बैंक मन ल सलाह दे गे हे कि ओमन अपन ग्राहक मन ल एखर जानबा देवंय। राष्ट्रीय फाइलेरिया उन्मूलन कार्यक्रम के तहत प्रदेश म आज ले सामूहिक दवा सेवन अभियान के शुरुआत हो गे हे। स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन ह बताइन कि 25 फरवरी तक चलइया ए अभियान के दौरान जम्मो पात्र लोगन मन ल स्वास्थ्य विभाग के टीम डहार ले डीईसी अउ एल्बेंडाजोल के दवई खवाए जाही। दवा सेवन स्वास्थ्य कर्मी मन के निगरानी म डॉट्स पद्धति के माध्यम ले कराए जाही। ए अभियान के तहत 2 साल ले कम उमर के लइका, गर्भवती माईलोगिन अउ गंभीर बीमारी ले पीड़ित मनखे मन ल ए दवा नइ दे जाए। उहें, प्रदेश के आंगनबाड़ी केंद्र, स्कूल, शैक्षणिक संस्थान अउ सार्वजनिक जगह मन म शिविर लगा के दवा सेवन कराए जाही, जेखर बाद घरों घर जाके पात्र मनखे मन ल दवा दे जाही। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के पेंड्रा स्थित शासकीय स्कूल म आज जिला स्तरीय अरपा महोत्सव के आयोजन करे गिस। ए महोत्सव म मुख्य अतिथि के रूप म मुख्यमंत्री ह शामिल होइन। महोत्सव के दौरान मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के तहत 300 जोड़ा मन के सामूहिक बिहाव कराए गिस। महोत्सव वाले जगह म आज संझा सांस्कृतिक कार्यक्रम घलो राखे गे हे। सरगुजा संभाग के छह जिला म आज ले जिला स्तरीय सरगुजा ओलंपिक के आयोजन करे जात हे। राज्य के खेल संचालक तनुजा सलाम ह बताइन कि 12 फरवरी तक चलइया ए ओलंपिक म 14 ले 17 साल के बालक बालिका अउ 17 साल ले जादा उमर के महिला पुरुष मन ह 12 ठिन आने-आने खेल म भाग लेवत हें। ओमन बताइन कि सरगुजा ओलंपिक म भाग ले बर 3,49,000 ले जादा खिलाड़ी मन ह पंजीयन कराए हे। प्रतियोगिता म कबड्डी, खो-खो, वॉलीबॉल, बैडमिंटन, फुटबॉल, हॉकी, कुश्ती, कराटे, तीरंदाजी, रस्साकसी के संगे संग आने पारंपरिक खेल मन ल शामिल करे गे हे। सरगुजा जिला के मैनपाट म 13 ले 15 फरवरी तक मैनपाट महोत्सव के आयोजन करे जाही। ए महोत्सव के शुभारंभ मुख्यमंत्री ह करही। कार्यक्रम के अध्यक्षता पर्यटन मंत्री राजेश अग्रवाल करही। 3 दिन तक चलइया ए महोत्सव म लोकगीत अउ आधुनिक संगीत के संगम देखे बर मिलही। ए महोत्सव के उद्देश्य मैनपाट ल राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय पर्यटन मानचित्र म नवा पहिचान देवाना हे। राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह रायपुर स्थित अपन निवास कार्यालय म भुइयां व्हाट्सएप चैटबॉट सेवा अउ ऑटो डायवर्जन सुविधा के शुभारंभ करिन। ये दोनों सेवा राज्य म ई-गवर्नेंस, पारदर्शिता अउ नागरिक केंद्रित प्रशासन के दिशा म एक ठिन बड़का कदम हे। ये सेवा के माध्यम ले लोगन मन ल अब राजस्व ले जुड़े सेवा बर ऑफिस के चक्कर नइ काटे बर पड़े। ए मौका म राजस्व मंत्री ह किहीन कि भुइयां व्हाट्सएप चैटबॉट अउ ऑटो डायवर्जन सुविधा राजस्व विभाग के कामकाज ल सरल अउ बेरा म करे के दिशा म एक ठिन बड़का पहल हरय। बीजापुर जिला के पलसेगुंडी गांव म सुरक्षा बल मन ह नवा सुरक्षा कैंप बनाए हे। ए कैंप के बने ले इहां के लोगन मन ल स्वास्थ्य, शिक्षा, बिजली, पीए के पानी, राशन दुकान, मोबाइल नेटवर्क, सड़क अउ पुल पुलिया जइसन मूलभूत सुविधा मिलत हे। संगे संग माओवादी मन के गतिविधि मन ल बने ढंग ले रोके बर मदद घलो मिलत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि छत्तीसगढ़ म होय बस्तर पंडुम उत्सव म बस्तर के समृद्ध संस्कृति, परंपरा अउ आदिवासी विरासत ल बढ़िया ढंग ले देखाय गे हे। मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के तहत प्रदेश के कतकोन जिला मन म आज राज्य स्तरीय विवाह कार्यक्रम होइस, जेमा 6400 ले जादा जोड़ा मन के कराए गिस बिहाव। अउ मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण, एसआईआर के तहत मिले दावा अउ आपत्ति मन ऊपर सुनवाई अउ दस्तावेज मन के सत्यापन के काम चलही 14 फरवरी तक। मतदाता सूची के अंतिम प्रकाशन 21 फरवरी के करे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।